और रही बात ये पुलिस की, ये मसला ऐसा आ चुका है कि डिपार्टमेंटलों के लिए, कॉरपोरेशन हो या पुलिस डिपार्टमेंट हो, इन्हें नौकरी बचाना ज़्यादा इम्पोर्टेंट है। इन्हें लोगों को तकलीफ हो रही है नहीं हो रही है वो इम्पोर्टेंट नहीं है इनके लिए। इनके लिए ऐसा है कि मेरे सर पर आ चुका है, मुझे किसी हाल में करना है, तो हम ऐसा गलत काम होने नहीं देंगे। वो भले ही लीगल एक्शन जो भी लेना है हम लेंगे, हम यहाँ पर कुछ भी इलीगल काम होने को नहीं देंगे। ये गार्बेज प्लांट मेरे एरिया में मैं बनाने को देने वाला नहीं, चाहे मेरी जान जाएं दे, चाहे क्या होता है होंदे, पुलिस केस कर दें करें दे, केस एक नहीं दस करें दे मेरे पर, मैं गार्बेज प्लांट बनाने को देता नहीं। यहाँ बार बार देखा जाता है वीरभद्र नगर में जिस तरह से एक गार्बेज प्लांट की शुरुआत की जा रही है, यहाँ गांव वालों मोहल्ले वालों की मुखालफत है। लेकिन सवाल हमारे यहाँ दोनों कॉरपोरेटर मौजूद हैं, मैडम भी मौजूद हैं, ये जबकि यहाँ पर स्टे लेने के बावजूद भी पुलिस उनको रोकने की बजाय आपको ही हिदायत करते आ रही है, यानी कि आप ही को डायरेक्शन देते आ रही है। पुलिस का भी काम है कि उसे रोकना था, कि ये क्या है ये मसला ऐसा है। कुछ दिन पहले कमिश्नर चैम्बर में जमात और सभी कॉरपोरेटरों के साथ मीटिंग हुई थी, तभी सभी लोगों ने हमें स्ट्रिक्टली कमिश्नर साहब को बोला था कि जब तक इसके बारे में हमें एजुकेट नहीं करा जाता, इसे प्लांट का एग्जांपल नहीं दिखाया जाता, तब तक यहाँ काम नहीं होना चाहिए। और इसी बात पर हम सब बरकरार थे, मैडम सभी थे वहाँ पर। आज जब हमें मालूम पड़ा कि जेसीबी से काम चालू है, तो जैसे ही मालूम पड़ा तो हम आकर यहाँ देखने के साथ ये लोग बोल रहे हैं कि ये वो जो खड्डा खोदा गया था कॉलम भरने के लिए, सिर्फ उसको पैचअप कर रहे हैं, काम नहीं कर रहे हैं। तो इसके बाद हमने एमएलए बिनके से बात की और कमिश्नर कॉरपोरेशन कमिश्नर से मैंने और बाबा जान ने बात की, तो 12 तारीख को मीटिंग तय पाई गई है कॉरपोरेशन में 3 बजे। वहीं यहाँ की लोकल जमात, एरिया वाले कॉरपोरेटर्स, कॉलेज स्कूल प्रिंसिपल जो भी हैं, जितने भी लोग हैं, सभी लोग मिलकर एक बार उसको फाइनल करेंगे। और रही बात ये पुलिस की, ये मसला ऐसा आ चुका है कि डिपार्टमेंटलों के लिए, कॉरपोरेशन हो या पुलिस डिपार्टमेंट हो, इन्हें नौकरी बचाना ज़्यादा इम्पोर्टेंट है। इन्हें लोगों को तकलीफ हो रही है नहीं हो रही है वो इम्पोर्टेंट नहीं है इनके लिए। इनके लिए ऐसा है कि मेरे सर पर आ चुका है, मुझे किसी हाल में करना है, तो हम ऐसा गलत काम होने नहीं देंगे। वो भले ही लीगल एक्शन जो भी लेना है हम लेंगे, हम यहाँ पर कुछ भी इलीगल काम होने को नहीं देंगे। मैडम, जैसा कि कोर्ट का ऑर्डर भी है कि स्टे यहाँ पर काम नहीं होना चाहिए, इसके बावजूद भी हो रहा है, पुलिस भी खामोश है, इस पर आप क्या कहेंगे? सर, ಇದು ಸ್ಟೇ ತಗೊಂಡ ಬಂದಿದ ನಂತರ ಈಗ ಒಬ್ಬ ನಮ್ಮ ವಕೀಲರಾದಂಥವ್ರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ಗೆ ಎಲ್ಲಿ ತಲುಪಬೇಕಾಗಿತ್ತು ಆ ಸಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ತಲುಪಿದೆ. ಸ್ಟೇ ಆರ್ಡರ್ ಏನಾಗಿದೆ, ರಿಸೀವ್ ಕಾಪಿ ಅವ್ರಿಗವ್ರು ಮುಟ್ಟಿದೆ ಅಂದಿನ ಮೇಲೂ ಕೂಡ ಈ ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಸರ್ ಹೇಳ್ದಂಗೆ ನಮ್ಮ ಇಡೀ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಇದ್ದೀವಿ, ಜನ ಇದ್ದೀವಿ, ಅವರೆಲ್ಲರನ್ನೂ ಕರೆದ್ಬಿಟ್ಟು ಏನು ನಡೀತಾ ಇದೆ ಏನಿಲ್ಲ ಅಂತ ಮೀಟಿಂಗ್ ಆದ ನಂತರನೇ ಇದು ಜೆ ಸಿ ಪಿ ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು, ಹೊರತಾಗಿ ಬರಬಾರ್ದಿತ್ತು ಬಿಫೋರು. ಇದು ಹೇಗಂದ್ರೆ ರಾತ್ರಿ ಕೆಲಸ ನಡುವಂತ ಕೆಲಸ ಸರ್ ಇದೆ. ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸದನಲ್ಲಿ ಪೊಲೀಸರನ್ನ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಬರೋದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ನಾವು ಹತ್ರ ಇರೋದ್ರಿಂದ ಓಡಿ ಬಂದ್ರು ನಾವು ನಿಲ್ಲಿಸ್ತೀವಿ. ಇದು ಎಷ್ಟು ದಿನ ಅಂತ ಮಾಡ್ತೀವಿ? ಪೊಲೀಸ್ನವರು ನೋಡಕತ್ತಾರಲ್ಲ, ಬರೀ ನೋಡ್ತಾ ಇದ್ರೆ ಅವರು ಕೂಡ ನೋಡಿ ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನೀವು ಏನು ಮಾಡಬೇಕು, ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ಗೆ ಹೋಗಬೇಕು, ನೀವು ಅಲ್ಲಿ ಫೈಟ್ ಮಾಡಿ, ಇಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಮಂದಿ ಕೂಡಿ ಗಂದಲ ಮಾಡ್ಕೊತೀರಿ, ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಫೈಟ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾವು ಇಲ್ಲೇ ಕೂಡಿದೀವಿ ಅಂದ್ರೆ ಕೆಲಸ ಮುಂದೆ ನಡೀಬಾರ್ದು, ಸ್ಟಾಪ್ ಆಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಆಸ್ ಪರ್ ಲಾ ಸ್ಟೇ ತಗೊಂಡು ಬಂದಿದ್ದ ನಂತರ ಇಲ್ಲೇ ಕೆಲಸ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಇದು ಕೋರ್ಟ್ ಇದು ಮಾಡೋದು ತಪ್ಪು. ಸ್ಟೇ ಆರ್ಡರ್ ಆದ ನಂತರ ಕೆಲಸ ಸ್ಟಾಪ್ ಆಗಲೇಬೇಕು. ಆದರೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದೊಳಗೆ ಹೇಗಿದೆ ಅಂದರೆ, ಸ್ಟೇ ಆರ್ಡರು ಇದ್ದರೂ ಕೂಡ ರಾತ್ರಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ನಿಂದ್ರಿಸುವಂಥ ಸರ್ಕಾರ ಇದೆ, ಏನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಏನು MLA ಒಂದು ಮಾತು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಮನವಿ ಕೊಡುವಾಗ ಏನು ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ರಾತ್ರಿ ನಾವು 4 ಮಂದಿ ಹಾಗೆ ಕದ್ರಪ್ಪ ಹೋಗಿದ್ದೆ, ನಾನು ಹೇಳಿದ್ದೆ ಆವಾಗಲೇ ಹೇಳಿದ್ದೆ ಈ ಥರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ಮುಂದೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೇಳಿದ ಮೇಲೂ ಕೂಡ ಮತ್ತೆ ಕೆಲಸ ನಡೆದಿದೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಎದುರುಗಡೆನೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ರು ಕೆಲಸ ಬಂದಾಗಬೇಕು ಅಂತ. ಅಷ್ಟೆಲ್ಲ ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯಿತು. ಅಂದರೆ MLAಗೆ ಮಾತಿ ಬೆಲೆ ಇಲ್ವಾ? ಏನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡುತ್ತಿರುವಂಥ ನಮಗೇನು ಬೆಲೆ ಇಲ್ವಾ? आप यहाँ के मकामी कॉरपोरेटर हैं, शुरुआत से काम यहाँ पर हो रहा है, आपको कुछ बताया नहीं जाता क्योंकि आप इस एरिया के पहले शख्स हैं, क्योंकि आप चुनिंदा कॉरपोरेटर हैं, आपको मालूम है या आप मालूम नहीं जैसा कर रहे, क्या है? आप मालूम है या मालूम नहीं जैसा कर रहे हैं, इसका जवाब देता हूँ. तो पहला तो ये जो काम हुआ हमारे को कुछ भी इंटीमेशन नहीं है, देना था नहीं देना था
क्यों देना था, जब तुड़ी हमारे को कॉर्पोरेशन में नहीं लिए थे तब तुड़ी उन्होंने इंटीमेशन दिए न थे। आज के बाद में हमारा मेरे डिप्टी मेयर इलेक्शन होने के बाद में आज हमारे को कुछ भी करने का चाह तो बिना इंटीमेशन के मेरे को छोड़ को उन्होंने कभी काम करे तो कौन आपको काम करता है उसके ऊपर ऐसा स्ट्रिक्टली वार्निंग कार्रवाई करता हूँ उन्हें जिंदगी में, उन्हें एक तो नौकरी करना नहीं तो घर जाना। स्टे के बावजूद जैसी भी आई तो यहाँ आने के बाद में मीटिंग हुई थी हमारी, तो मीटिंग होने के बाद में हमें तो उनको एक ही बात बोले थे, क्या बोले थे कि हमारा मीटिंग होता है तुम्हें हमारे को गार्बेज प्लांट हुबली में बनाई उसको दिखला तुम को बोले थे, अभी थोड़ी तो दिखलाई नहीं, नहीं दिखलाने के बाद में जो जो सरकार के ऊपर जो ऑफिसर अधिकार चला रही वो चाहे दो तीन महीने का अधिकार है चला ही दे, बाद में हमारा अधिकार आता है हमें चलाते हैं उसके ऊपर, हमारे को भी चलाने का मालूम है, हमें भी 20-25 साल से हमें राजकारण में है, हमने कैसा अधिकार चलाने का मालूम है, किसके ऊपर कैसा दबाव बहाने का हमने मालूम है, अभी हमारी सरकार नहीं है हमारे वास्ते तकलीफ हो रही है, करें दे तीन महीने का टाइम है, तो गार्बेज प्लांट जो बनाने की यहाँ कोशिश कर रहे हैं तो मेरे तरफ से तो मैं ये रिक्वेस्ट कर रहा हूँ ये गार्बेज प्लांट मेरे एरिया में मैं बनाने को देने वाला नहीं, चाहे मेरी जान जाइ दे चाहे क्या होता है दे, पुलिस केस करते हैं करें दे, केस एक नहीं 10 करें दे मेरे ऊपर, मैं गार्बेज प्लांट बनाने को देता नहीं। नहीं तुम्हारी जान तो नहीं जाती, मैं क्या बता रहा था कि हुकूमत अगर नहीं आई, हुकूमत नहीं अगर बोल को तो ये राजकारण चल रहा नहीं, अगली भी हुकूमत नहीं आएंगी बोल को क्या आती है आने वाले, इंशाल्लाह दुआ करो तुम्हें सब जने आने वाले दिन के अंदर हमारी हुकूमत आती है, हुकूमत के अंदर हमारे को कैसा इनो जैसा करे थे उस तीसरी तीन पट वैसा करके दिखला तू। ಸರ್ ಇಲ್ಲಿ ರಾಜಕೀಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬರುತ್ತೋ ಬಿಜೆಪಿ ಬರುತ್ತೋ ಅದು ಮುಂದೆ, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಮಗೆ ಚರ್ಚೆ ಇಲ್ಲ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ, ನಮಗೆ ಚರ್ಚೆ ಇರೋದು ಏನಿದೆ ವೇಸ್ಟ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಸರೌಂಡಿಂಗ್ ಮಕ್ಕಳು ಇರುವಂಥ ಏರಾನೆ ಓಕೆ, ಆಮೇಲೆ ಸ್ಕೂಲ್ ಇದೆ, ಆಮೇಲೆ ಆ ಕಡೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದೆ, ಈ ಕಡೆ ಮಂದಿರ್ ಇದೆ ಮಸೀದ್ ಇದೆ, ಇವೆಲ್ಲ ಓಡಾಡ್ತಾ ಇರುವಂಥ ಮಕ್ಕಳು ನಾವು, ಹಾಗಾಗಿ ವೇಸ್ಟ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಏನು ಹಾನಿ ಉಂಟಾಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಮೊದಲು ಅವರು ಸರ್ವೈವ್ ಮಾಡಿದವರು ಏನಿದು ಹಾಕ್ತಾ ಇದಾರಲ್ಲ ಡೀಟೇಲ್ಸ್ ನಮಗೆ ಕೊಡಲಿ, ಎಷ್ಟು ನಮ್ಮ ನಾವು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ಇಂಟರ್ನಲ್ಲಿ, ಇನ್ನೂ ಕಲೀಲಾರ್ದವ್ರು ಎಷ್ಟೋ ಜನ ಇದ್ದಾರೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲಾರ್ದವ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ತಿಳಿಸ್ಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಅಗ್ರಿ ಇದೀವೋ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದ್ರ ನಂತರ ಈ ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಲಿ. ಸರ್ ನಮ್ದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಏನಂದ್ರೆ ಹೈಕೋರ್ಟ್ನಾಗ 1015 ಸರ್ವೆ ನಂಬರ್ 7 ಎಕರೆ 4 ಗುಂಟೆ ಜಮೀನು, ಇದು ಆಲ್ರೆಡಿ ಪೆಂಡಿಂಗ್ ಕೇಸ್ ಇದೆ, ಪೆಂಡಿಂಗ್ ಇಲ್ಲಿ ಏನಿದೆ ಪೆಂಡಿಂಗ್ ಡಿಸ್ಪ್ಯೂಟ್ ಇದೆ, ಎರಡು ರಿಟ್ ಪಿಟಿಷನ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ, ರಿಟ್ ಪಿಟಿಷನು ಇದು ಬೋತ್ ಪಾರ್ಟೀಸ್ ಟು ದ ಮೇಂಟೈನ್ ಸ್ಟೇಟಸ್ ಕೋ ಆ್ಯಸ್ ಆನ್ ಟುಡೇ ಅಂತಿದೆ, ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಯಾವುದು ಕೆಲಸ ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ ಅದಕ್ಕೆ ಮಾಡಬಾರ್ದಂತೆ ಹೈಕೋರ್ಟ್ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಇದೆ ಮಾಡತ್ತಾರ, ಅದು ಹೈಕೋರ್ಟ್ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಆಲ್ರೆಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಇಂಟಿಮೇಷನ್ ಇದೆ, ಅದಕ್ಕೆ ಅದು ಪಾರ್ಟಿ ಮುಜಾವರ್ ಮತ್ತು ಮಾಡಿವಲ್ಲಿ ಇಬ್ಬರಿಗೂ ಜಗಳ ನಡೆದ ಅದು ಕೇಸ್ ಇದಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ ಅದಾಗಿದೆ, ಅದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಸ್ಟೇಟಸ್ಗೂ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಹೈಡೆಕ್ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಇದೆ, ಆ ರೀತಿ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮದೊಂದು ಇದು ಒಪಿನಿಯನ್ ನಮ್ಮ.